कोई भी 1221212 लिख के बता दिहो ना, तब मानहूँ, वो भी अंकों में। संगवारी हो, जय जोहार। हमर चैनल सीजी क्लास म आप मन के स्वागत हे। कोई भी पढ़इया विद्यार्थी ला पूछ के देखियो, या कोनो मनखे ला भी पूछ के देख सकत हो कि 1221212 लिखे जानथे कि नहीं जाने। मैं कई झन ला पूछ के देखे हव, त ज़्यादातर जवाब अइसने आथे, ए हरे 1221212, वो भी अंकों में हे। का ये सही हे? चलो एला चेक करके देखथन। इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख। ये तो लाख तक पहुँच गे। एहर लिखाए हे 1,21,212। तो ये तो सही नहीं होय, ये हरे बिल्कुल गलत। अउ ज़्यादातर जवाब अइसने आथे। 1221212 कहे ले एकदम सरल लागथे, लेकिन एहर हमर भारतीय गणना प्रणाली हे ना, ओकर ले बिल्कुल अलग हे। तेकरे कारण एला लिखे में गलती होइच जाथे। एला लिखे के एक ही तरीका हे, अगर एला अलग-अलग करके जोड़ के लिखे जाए, तब जाके एकर उत्तर हमन ला मिलही। त चलो एकर उत्तर निकालथन। त सबले पहले लिखबो 1221212 के 12,000 ला। त 12,000, ओकर नीचे में लिखबो 1200, ओकर नीचे में लिखबो 12, अउ तीनों ला जोड़बो, तब जाके एकर उत्तर हमन ला मिलही। त ये होथे 13,212। यही हरे 1221212 ला अंकों में लिखे ले 13,212। हे ना कमाल के उत्तर?